मुन्ना भैया आजकल हमने के समाज में नया ट्रेंड चल रहा है, लड़की को लोका पियत है। हम कमेंट लिखले वाली एगो गीत गौले वाली कि सुबह से लेके शाम तू मस्ती में जी बाड़ू, सुबह से लेके शाम तू मस्ती में जी। आजकल पता चल बा बनारस में रहिला तो बनारस के कहानी बा। हमरे यहाँ एगो 80 घाट बाटे बीएचयू के बगल में। बीएचयू में बाइक में सर पढ़ेलो सीढ़ी पे, देखी कि बीएचयू में बाइक में सर पढ़ेलो सीढ़ी पे सिगरेट पियत पियत कहियो आ जाए बुतू बीड़ी पे। आजकल पता चल बात कि बुझ गईली हम जवानी आ गई मस्त वदन कतहु अवस में अझुरा गई कि कुछ भुलाए अरे नाही तो दिलवा के ऊपर प्यारी बच्ची की तरफ से 11 रुपए का आशीर्वाद बा। और एगो लाइन लास्ट में जो हम कहल चाहता नहीं, जितना गायक गायिका लोग बाटे हमारे लाइन ध्यान से सुने। कर ली बात तू अपन जब करो लो इस हो भोजपुरिया मार्केट में तू बढ़ाई कि हलू लेके हो। तू अपन जब करो लो इस हो भोजपुरिया मार्केट में जब बढ़ाई कि हलू लेके हो। अखिलेश अमित एगो लाइन हम आगे मुन्ना भैया कि मैंने अभी हम बोले वाली ना कि करली बाल तू अपन जब करौलू स्ट्रेट हो अब भोजपुरिया मार्केट में तू बढ़ाई दिली रेट हो कि दिल्ली बम्बई रोज है तू जहाज से उड़त बाड़ू। दिल्ली बम्बई रोज है तू जहाज से उड़त बाड़ू। ए भैया भूपेश भैया बिल्कुल कंपनी के पूरा मालिक हो यहाँ के। अरे पूरा अधिकार इन्हीं का है, पूरा मालिक हो। अरे हम जाते भैया से मुलाकात भाई लवे चाहते भैया की तरफ से 1 रुपए का आशीर्वाद बेटे कि दिल्ली बम्बई रोज है तू जहाज से उड़त बाड़ू। दिल्ली बम्बई रोज है तू जहाज से उड़त बाड़ू।
गावल जाए फरमाइश पर सभी गा दी।